परीक्षे चाहे शोकमुनि कहते हरि भाव घिनी बालके कृष्ण को नाई बोलते श्री कर दे हे राम कृष्ण कर त्राही भोके कंपये आम्भ देही आनी न पारेलु जे कर्ण रात्र कल बेण स्वन घर होइला दूर पथ आज तो होइलु नाथ बालक बोल शुणी करणे गोविंद विचारती मने अनेक जन्मे दुख सही ब्राह्मणी छंती मोते ध्याय तांको निस्तारिबी आज एणे मोहर बड़ कार्य गोपाल मुख चाहे हसे कहते प्रभु ब्रह्म राशि ए जे देश ये धूम्रवर्ण निकटे अशोक विपिन यज्ञ करते विप्रेत तही की जाओ बेग हुए वेद पुराण जोग दीक्षा यज्ञ करते स्वर्गे इच्छा धन बसन अर्ण भुजा अतिथि करो थांते पूजा अतिथि मते तुम्हे जाओ मोर मागिला बोली कह राम अच्छे कृष्ण संगे अर्ण पुड़ाए दियो बेगे शुणी सानंद मन होए पोए मिलिले यज्ञ जाए कपाले देवेनि कर नमिले विप्रंक पयर आगे ब्राह्मणे मान को मागी जीवार पूर्व गोपाल माने भगवान कृष्णंकर कथा को पालन करी ब्राह्मण मान निकट को जाइकरी कहउछंती आहा उठिले सिरे कर देई कहते विप्रंको अनाई शुणिमा सावधान होई बने अछंते बेनी भाई राम गोविंद गोप मेले फुटिले क्षुधार कोड़े अशोक वृक्ष मुड़े थाई आमको देले पठी आई अर्ण पुड़ाए तुम्हे देव भुंजीवे श्रीरा मो माधव भुंजीवे श्रीरा मो माधव भुंजीवे श्रीरा मो माधव अर्ण पुड़ाए तुम्हे देव भुंजीवे श्रीरा मो माधव भुंजीवे श्रीरा प्रतिदिन बने भंजंते तो समन रात्रु बने आग सरी आजटी ओइले पासरी एठारु दूर गोपपुर क्षुधारे कंपई शरीर गोपाल बालक माने ब्राह्मण मान को कहउछन ताहाको करिबारे स्नेह अर्ण पुड़ाए तुम्हे दियो यज्ञर स्वभाव एमंत अतिथि पूजा करी एथ ब्राह्मणे शुणी न शुणिले मन चंचल यज्ञ काले हरिर माया चक्रे पड़ी अल्प कर्मे पुणी लोड़ी मन बुड़ाए छंते यज्ञे ब्राह्मण याज्ञिक स्वभावे से घरे देश काल पात्र यज्ञादे धर्मर दैवत यज्ञ भर्ता अधिकारी सर्वसंपद नर हरि परम ब्रह्मण चिन्हिले मनुष्य बुद्धि आचरिले देवान देवान बोइले गोपाल निराश होइले घड़िए ठाई दुख सो
दुखे मिले कृष्ण पाखे कहती सिरे कर दे गिलो आंखे जाए राधे गोविंद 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 पदुगलछि मकरंद प्रेम करंद कनकरे हेले तारिले ब्रजनारे से कथा सुनी न शुणिले देवान देवा न बोइले आम्भे ओ इलो दुख पाए सुनी को हम्पी देवी भाई कहती सुन गोप मोए जाओ ब्राह्मणी घर जाए राधे गोविंद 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 पदुगलछि मकरंद सेवा ब्राह्मणे माने छंती घरे ईश्वर माया रवे भारे मो भाव नित्य से चिंतन्ति मोहर दर्शन नई छंती ताहाको अर्ण माग जाई खाइबा उदर पुराई बालके दया से करती अतिथि धर्म मते थांती नाना व्यंजन से निबे पुणी जाओ तुम्भे आज गोपाल बालक माने आसिकी भगवान कान्हा को कहछन कान्हा आमे माने कथा मानिक गलु ब्राह्मण माने आमर कथा तो सुनिले नाही कान्हा भगवान कहछन्ति हे गोपाली तुमे माने वर्तमान ब्राह्मण मानक न मागिक ब्राह्मणे मानक मागिबो अच्छा सब बेले ब्राह्मणे माने मते ध्यान करती मोहर भाव को सदा सर्वदा समान चिंतन करती ताहांकु अर्ण माग पुणी माँ माने हेले तांकर हृदय कोमल समान छुआ मानकु बहुत दया करती एनु अतिथि मते तुम जाओ तुम्हें माने वर्तमान ब्राह्मणे मानक जाई खाइबा पाई यज्ञ न मागी आनु गोविंद आज्ञा घेने सिरे पोए मिलिले विप्र घरे ब्राह्मणे माने छंती बसी अलेख तिलक प्रकाशी नारी स्वभावे अलंकार मंगल नादे गीत स्वर
हरिर नाम तुंडे गाई गोपाले मिलिले से जाई चरणे गाय गड़ खाली सोई पहमते सिरे कर दे शुणिमा सावधान माए आम्भे सकल गोप कोए राम गोविंद आम्भ तुले बनरे गाई रखी थिले क्षुधा नले दुख श्रमे विजय सकबी पिने माँ झाँ कर दिया गो माँ पुटा पुड़ी गला ना माँ गो मते पठाले कृष्ण झाँ कर आनबज सखा बोले आले माँ तुम बेल ने कर माँ घर जल्दी बाहर पुटा पुड़ी गला ना माँ पूरा काना काना लगी छे माँ गो झाँ कर बाहर माँ आम्भंको डाके बेने भाई एथको देले पठियाई अन्न उड़ाए मागो देव भुंजीवे श्रीराम माधव भुंजीवे श्रीराम माधव भुंजीवे श्रीराम माधव अन्न पुड़ाए मागो देव भुंजीवे श्रीराम माधव भुंजीवे श्रीराम माधव भुंजीवे श्रीराम माधव बहन दिया मागो अर्ण नेले से पाई बेजीवन आम्भर देखू अछ देह देवान देवा बेगे गोविंद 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 ओदुगलछि मकरंद हे मकरंद पान करी हेले तरिले ब्रजनारे सुने आनंद विप्रनारी सकल चरचा पाशोरी आनंदे पुलकित होई नयन सृजल बही आज ब्राह्मणी माने विश्वास करि पारुना जो कान्हांकर जो भगवानकर कथा सेमाने सुनिथिले भगवान कृष्ण को केबे भी देखि नथिले आज भगवान संग लाभ कर सुजोग पाइबे जड़े जड़े देखिए आप खुशी भी कांदी पकाते आज ब्राह्मणी मान आखिरे लुहर बन्या सत्य आम जहाँ को दिन राति आम जार कथा को शुणीचु सत्य आम ताकू दर्शन कर सत्य आमर हाथ में खुआई दे पार ब्राह्मणी मान निजक धन्य मणिले आनंदे पुलकित हुई नयन अश्रुजल बही कृष्णर नाम जपुछन्ति फिटिला भव भया भक्ति तत्क्षणे शुचिमंत होई घरे बसिले नारी जाई अर्ण व्यंजन षोडरस आनंदे बाढ़ती विशेष विविध पात्रे अन्न घेनी पाहाड़ होइले कामिनी आनंदे देले हुलहुड़ी जसने समुद्र छोड़ी गोविंद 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 पदुगाची मकरंद पान करी हेले तरिले ब्रजनारी
সম্পদ তুচ্ছ প্রায় করি একুয়া রেগ আগসরি বিপ্রেরে যজ্ঞশালে থিলে গোড়াই আগে ও গাড়িলে গোবিন্দ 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 পদুক নসিম প্রেম রঙ্গ পান করি হেলে তরিলে ব্রজনারী কহন্তে গোপভর হই তোমাঙ্কো বাইকে করায় গোপালে বনে বেণুমায় বুলন্তে গাଈଙ୍କୁ চরায় তাঙ্ক নিকটে তুম্ভে গলে আও কি থিব জাতি কুড়ে ভোলে বাহুড়ি যাও ঘর বৌড় বনে বড়িয়ার ব্রাহ্মণে ন শুনিলে তাহা কৃষ্ণরে বলিলা উৎসাহ গহলে গলে পেলা পেলে স্বামীଙ୍କୁ পকাইলে ঠেলে সমুদ্রে আসন্তে লহরি তা বালে বন্ধ কিয়া বরি ব্রাহ্মণে ধরে ন পারিলে যজ্ঞশালক বাহুড়িলে এক ব্রাহ্মণী ক্ষীণ দেহি গহলে ন পারিলা যাই দরিদ্র পণে দুঃখ পাই অর্ণব সন ন মিলই কৃষ্ণ ন জানিয়ার মন বচনে নিত্য ধ্যান অনেক জন্মে দুঃখ পাই তাহা জানন্তে ভাবগ্রাহী তাহার স্বামী ধরি কর নেই বান্ধিলা নিজ ঘর দ্বার কবাট দেলা কিলি যজ্ঞশাଳରେ যাই মিলি ব্রাহ্মণী হইলাম ছিত কৃষ্ণর পাদে দেই চিত পুনি ক্ষণকে জ্ঞান পাই কান্দই কৃষ্ণ ত্রাহি ত্রাহি কান্দই কৃষ্ণ ত্রাহি ত্রাহি কান্দই কৃষ্ণ ত্রাহি ত্রাহি বলে যে বিপ্র নারী মানে মিলিলে অশোক বিপিনে কলেজে বিপ্র নারী মানে মিলিলে অশোক বিপিনে বৃক্ষর পড়ে গোপবালে কৃষ্ণ দেখিলে চরম ডোরে গোবিন্দ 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 পদুক শিব করণ সেবক চন্দ্র পান করি হেলে তরিলে ব্রজনারী সে ব্রজ নারী কপরে মোম খাউনি রতরে বৃক্ষর তলে গোপবালে কৃষ্ণ দেখিলে চর্মণ্ডলে শ্যামল মেঘ প্রায় দেখি পিত বসন ঝট কই ଯେଉଁ ଭଗବାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଗୋପୀଙ୍କ ମନରେ ଯେଉଁ ଆତୁରତା ଥିଲା ବ୍ରାହ୍ମଣୀମାନଙ୍କ ମନରେ ଯେଉଁ ଆତୁରତା ଥିଲା ଆଜି ଭଗବାନ ପୂର୍ଣ୍ଣ କରିଛନ୍ତି ଆଖିର ପଲକ ପଡୁନି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଭଗବାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରୁଛନ୍ତି ବ୍ରାହ୍ମଣୀମାନେ
भगवान केमिति दिसुथंती आहा पीत बसन झटकई श्यामल मेघ प्राय देखी पीत बसन झटकई कंकण कुंडल विराजे तेज कोटिए काम गंजे रंग मृतिका देखे बोली मयूर पुच्छ कुंज माली आंब बकुल जामु डाली हृदय लंबई बन माली रे फुला मन गड़ी गड़ी जान वृंदावन गड़ी गड़ी जान वृंदावन रे भुला मन गड़ी गड़ी जान वृंदावन पादे कोठाऊ रंग सार सुदाम कुंधे बाम कर दक्षिण करे पद्म घेरी धीरे घुरंती अंतर्यामी रे भुला मन गड़ी गड़ी जान वृंदावन गड़ी गड़ी जान वृंदावन रे भुला मन गड़ी गड़ी जान वृंदावन जसन नट बर बेश रंग धरे मंद हास श्रवणे मल्लिका उत्पल सुंदर अलक कपल रे भुला मन गड़ी गड़ी जान वृंदावन गड़ी गड़ी जान वृंदावन रे भुला मन गड़ी गड़ी जान वृंदावन आहा इटान वृंदावन काशी इटान पुरी वाराणसी इटान वृंदावन काशी इटान पुरी वाराणसी जही देव मान तही भगवान जही देव मान तही भगवान देखा देवे तत आसी देखा देवे तत आसी इटान वृंदावन काशी इटान पुरी वाराणसी सुंदर श्रवणे मल्लिका उत्पल सुंदर लोक कपल ब्राह्मणे नारे कृष्ण देखी पिछाड़े न पारती आखी वस्त्र तिंतिला अश्रु जड़े अर्ण थोइले काखों तोड़े कोनले दक्षिण पतंग जिन्ने हुअन्ते उदबेग कहते करिबा गोकुल जीवन होइब सुफल थोके कहते नु होई ब्राह्मणे न देबेटी जाई पर पुरुष कुल करी विप्रदंडिबे घरे घरे एमंत विचारन्ते रही कृष्णर मुख्य चक्षु देई आत्मा होइला मोहगत पंचपुराणे कंठाग्रत चक्षु बुझिले भाव भरे कृष्ण को देखिले निर्भरे हृदय देखि नारायण निबिड़े करे आलिंगन पाप छाड़िले विप्र नारी जन्म मरण आदि करी जन्य ज्ञानी संग पाई विषय खेदन लागई पुणी क्षण के चक्षु खेई देखती नयन पुराई चित्र प्रतिमा प्राय होई मन बुझिला कृष्ण चाहिए राधे गोविंद गोविंद गोविंद
বচন ভোলে ওইল টিকি পথে মরূপ দেখিবানি মন্তে আসগ বিপ্র নারী গণ নময়ী তুম্ভর চরণ ভগবান ব্রাহ্মণী ମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ଗୋ ମା ମାନେ ତୁମର ପାଦ ତଳରେ ମୋର ଅନେକ ଅନେକ ବାର ପ୍ରଣାମ। ଆଜି ମୋର ଦେହ ପବିତ୍ର ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର ଯଜ୍ଞ ଅନ୍ନ ଖାଇ ଆପଣଙ୍କର ମୁଁ କଣ ସେବା କରିବି ମତେ ଆପଣ କୁହନ୍ତୁ। আসগ বিপ্র নারী গণ নময়ী তুম্ভর চরণ তুম্ভর পাদরে নশিরে ঘেনে সংসার প্রাণী তরে বসয়ে বৃক্ষ তলে যাই মতে ইল অর্ণ দেই আজ পবিত্র মোর দেহি হইব যজ্ঞ অন্ন খাই তুম্ভর কি করিবি সেবা বিচারি মতে আজ্ঞা দেবা। পণ্ডিতে আত্মজ্ঞান পাই ধ্যানে চিন্তন্তি মোর দেহি তুম্ভর স্বামী সেবা প্রায় জ্ঞান করন্তি মতে লয়ে এবে দেখিল শরীর নিজ মন্দিরে বিজে কর তুম্ভর স্বামী পাদ সেব স্বামী পাদ সেব তেবে গো সংসার তরিব তেবে গো সংসার তরিব তেবে গো সংসার তরিব তুম্ভর স্বামী পাদে সেব স্বামী পাদে সেব তেবে গো সংসার তরিব রাধে তেবে গো সংসার তরিব তেবে গো সংসার তরিব। বেগে ঘরকু যাও ভাই পূর্ণ আহুতি বেল হই আজি দয়াময় ভগবান করুণা সাগর ব্রজেন্দ্র নন্দন কৃষ্ণ কন্যা কହୁଛନ୍ତି গো মা মানে ଯେଉଁ মোর রূপকু ব্রাহ্মণ মানে তপস্যা করি সাধু সন্ত মানে তপস্যা করি মধ্য পাই পারুনাহান্তি আজি তোমার কেউ পুণ্য বলরে আজি মতে দর্শন করিছ তুমি মানে এবে তো মোর শরীরকু তুমি মানে দর্শন করে সারিল মতে যজ্ঞ অন্নকু টিকে দেই দিও আর তুমি শীঘ্র শীঘ্র ঘরকু যাও কারণ মতে পাইবাকু হলে এতে কষ্ট করিবাকু পড়ে নাই। তুম্ভর স্বামী পাদ সেব তেবে গো সংসার তরিব গো মা মানে তুমি মানে শীঘ্র ঘরকু যাও নিজের স্বামী খুশি হলে মু বি খুশি হবি। যে নারী নিজ স্বামী অনাদর করি মতে আদর করে মু তার পূজারে সন্তুষ্ট হুয়ে নাই ଆଉ ଯିଏ ମତେ ପୂଜା କରେ ନାହିଁ ନିଜର ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ପୂଜା କରେ ମୁଁ ଖୁସି ହେଇଥାଏ ବରଂ ମତେ ପୂଜା ନ କରୁ। ତୁମେ ମାନେ ଯଦି ସଂସାରରୁ କରିବା ପାଇଁ ଯଦି ଚାହୁଁଛ ନିଜର ସ୍ୱାମୀଙ୍କ ପ୍ରତି ବିଶ୍ୱସ୍ତ ହୁଅ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ଭଲ ପାଇବା ଦିଅ ସ୍ୱାମୀଙ୍କ ସେବା କର ତାହେଲେ ସଂସାରରୁ ତୁମେ ମାନେ ମୁକ୍ତି ପାଇବ। ତୁମ୍ଭର ସ୍ୱାମୀ
পাদ সেব তেবে গো সংসার তরিব বেগে ঘরকু যাও ধাই পুরণ আহুতি বেড় হই তুম্ভঙ্গ ঘেরিবি প্রবরে পুণ্য সাধিবে নিজ করি শুনি গোবিন্দ মুখবাণী বিকলে কহতে ব্রাহ্মণী ভনাথ কমল লোচন অশেষ পাপ বিমোচন আহা তোহর আদি অন্ত নাহি প্রকৃতি তোতে ন জানই এমন্ত বলো কাহি পাই তবিনো অন্য গতি নাহি আম্বে ছাড়িলু মোহ পাশি তোর পাদ তলে আসি তোর চরণ তুলসী মালা করিবু ব্রহ্ম রাশি মালা করিবু ব্রহ্ম রাশি মালা করিবু ব্রহ্ম রাশি তোহর চরণ তুলসী কবরি ভারে থিবু খুশি কবরি ভারে দেবু খুশি কবরি ভারে দেবু খুশি ঘটেব পাদ পদ্ম তলে অনেক জন্ম পুণ্য ছিলে অনেক জন্ম পুণ্য ছিলে অনেক জন্ম পুণ্য ছিলে স্বামী তনয় বন্ধু পুরী তেজের তৃণ প্রায় করি অষ্টাঙ্গ যোগ লগে বসি তোর পচেন্তে সন্ন্যাসী তাহা পাইলু পুণ্য বলে ভোনাথ রখ পাদ তলে ইষ্ট কুটুম্বে কার্য নাহি হে প্রভু আমার পুত্র দরকার নাহি পতি দরকার নাহি আমি কেবল তো মোহକୁ চাহিକିରି ଆମେ ବଞ୍ଚିଯିବୁ ଆମେ ଆମର ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ଛାଡ଼ିକିରି ଆସିଛୁ ଆମର ପୁତ୍ର ଗୃହ ଜଞ୍ଜାଳ ଛାଡ଼ିକିରି ଆସିଛୁ ଆପଣ ପୁଣି କହୁଛନ୍ତି ଫେରି ଯିବା ପାଇଁ हे माधव हे गोविंद आपण जहा भाविबे भावंतु किंतु आमे आपण को छाड़िकरी आउ जीवु आज ब्राह्मणी मानक आखिरे लुहर बन्या इष्ट कुटुंबे कार्य नहीं বঞ্চিব তো মুখ নাই এঠারু আম্ভে যেবে ଯିବୁ ঘরে তো বসি ন পারিবু সংসারে ন বলিবে ভাল বিচারে কহ আদি মূল हे कान्हा आमर स्वामी माने आमको मना करुथिले एठिकी आसीबा पई आमे तांकर कथा न माने आपनकर पाखकु आसीछु आम मानकु सामने आउ ग्रहण करिवे नाही आपण हमको रक्षा करंतु ए संसार हमको निंदा करिवो ए संसार हमको उपदेश दबो उभय कूल न पाइबू एबे निश्चय नाश जीवू किस करिबू घरे जाई तो बिनु अन्य गति नाही तो बिनु अन्य गति
বিন অন্য গতি নাহি হসে কহন্তে ভগবান এমন্ত বিচার নখেন মোর পাদে চিত দেই চন্ডাল ঘরে দেবে ঠাই সংসারে তার পাদ পুজি মোহর নাম ঘুদে ঘেজি গো মা মানে তুমি মানে বহুত কথা ভাবি দেউছ তুমি কহুছিল যে আমার স্বামী মানে আম মানুষ গ্রহণ করিবে না মু তুম মানুষ কথা দিলি আপনার স্বামী মানে আপনার যেতে স্নেহ করুলে তাঠার অধিক আপন মানুষ স্নেহ শ্রদ্ধা করিবে তুমি মানে ঘরকু যাও না মা নিজের স্বামীঙ্কর সেবা করিব তোমাকে দেখি স্বামী গুণে খটিবে তোমার চরণে তোমাকে লোচনে ন চাহি জন্ম মরণ তাঙ্কু নাহি মোর মহিমা শুণ নারী যে মতে নিকটে আবরি মতে পাইবা সে যোগী ধ্যান যোগরে ছন্তি ভাবি মোহর আদি অন্ত নাহি প্রাণী পাইবে মতে কাহি যে মতে ধরে থাই যে মতে হুদে থাই চিন্তি মনোবচন মতে দেন্তি যে মতে হুদে থাই চিন্তি সে মতে নিকটে দেখন্তি মনোবচন দেন্তি মতে মুথাই তাঙ্ক হৃদগতে যাও মন্দিরে বেগে মায়ে চিত্তনি বেশি মোর পায় সংসার সুখ ভোগ করি অন্তে পাইব নর হরি মো পাদে তুম্ভ মন ঠাউ মো নাম ধরি দিন যাও মো পাদে তুম্ভ মন ঠাউ মো নাম ধরি দিন যাও গোবিন্দ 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 পদ